वे। खमा। क्योंकि भागे खेती नीपजे, भागे दूजे गाय। गाय। अरे बिन भाग परशुराम खादोड़ो ही गिर जाय। गिर जाय। भाग में लिखियोड़ो नी वे, लाडू, जलेबी, काजूरी कतली, समसम, स्पंज, घेवर, कईं खादोड़ो वे तो बेटी पाछी उल्टी हो जावे। अरे। पसावणी तो क्यों हाथ है? खमा। नहीं तो एक बार भाग रे ने लक्ष्मी रे होया दोंतिया। दोंतिया। लक्ष्मी के मिनख ने मैं करूं न्याल। अरे। भाग के थे न्याल को करो? अरे। हूँ थोरे हाथे हूँ नी। अरे। जणो थे मिनख ने न्याल करो। जड़े कोई भारी ऊंचाई लकड़ियों री। अरे। बू आवे। खमा। लक्ष्मी जी री नजर पड़ी। अरे। लक्ष्मी जी भाग ने के। अरे। कि ओ बापड़ो लकड़ियों बेस बेस रोज पेट गुजारो करे। करे। आज मैं इने न्याल कर नाऊं री। कर नाऊं। तो भाग कियो, जाओ परा कर नाओ। अरे। लक्ष्मी जी आडा गया, उणने के रे भारी। खमा। वो के 2 रुपया। अरे। 2 रुपया तो मारे कने है कोनी। है कोनी। मारे कने आ बींटी है। अरे। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो है। अरे। आ बींटी थने दे दूं। दे दूं। इने के 2 रुपया में भळे कऊं करनो। अरे। बींटी आंगली में पैर। खमा। राजी होयोड़ो जावे घरे। घरे। बेते बेते ने बेटे लागी तर। तर। गयो तलाव माथे। अरे। कने कोई लोटो तो तो कोनी। खमा। धोबो यूं पाणी पीवण ढूको। अरे। जड़े बींटी कोई माप हूँ थोड़ी घड़ायोड़ी। खमा। आंगली में ढीली पड़ती सूखी जगह दे ऊंडे पाणी में। ओ मुंडो उतार ने घरे गयो। अरे। लुगाई कयो, आज मोळा कीकर हो, बाजार में भारी बिकी कोनी, यो कीकर? अरे। के कहूं भारी बिके, एक लुगाई मिली। अरे। बींटी दीनी। दीनी। माथे 1.25 लाख रो नग जड़ियोड़ो। अरे। पण वा तो किस्मत में लिखियोड़ी नी, ऊंडे पाणी में पड़गी। ने लुगाई कयो, तो पाछा जाओ थे हागी रस्ते। अरे। वा लुगाई थाने भळे मिल सके। अरे। बीजे दिन भारी ले। खमा। अन होयो रवाने। रवाने। जड़े भाग री नजर पड़ी। अरे। भाग लक्ष्मी ने कयो, वो आवे भारी ऊंसायोड़ो। अरे। दुख दूर कियो। खमा। लक्ष्मी जी के आज मने जावण दो। अरे। आज मैं इने न्याल कर देऊं। तो के जाओ। लक्ष्मी जी आडा गया, पूछ्यो, रे भारी। भारी। के 2 रुपया। अरे। 2 रुपया मारे कने कोनी। ओ 9.25 लखो हार है। अरे। ओ थने दे दूं। दे दूं। इने के लुगाई रोज माथो खावे। अरे। के होनी जी उठे जाओ। जाओ। कंठी घड़ाओ। अरे। टोपस घड़ाओ। घड़ाओ। तिमणियो घड़ाओ। अरे। आड घड़ाओ। घड़ाओ। रखड़ी घड़ाओ। घड़ाओ। होन कंठी घड़ाओ। अरे। इने के आज 9.25 लाख रो हार पहराऊं। अरे। ओ हार लेन होयो रवाने। रवाने। घरे गयो गेट माथे। अरे। झोंपे माथे। खमा। लुगाई ने हेलो करियो, रोज माथो खावती, होनारो उठे जाओ, कंठी घड़ाओ, टोपस घड़ाओ, तिमणियो घड़ाओ, आड घड़ाओ, आज 9.25 लाख रो हार लेन आयो। अरे। दोई हाथों ऊंसो कियो हार। खमा। ऊपर हवली झपटो मारियो तो ले तो होर रेजो। दोयों रो ही मुंडो उतरियो। अरे। लुगाई कयो, थे पाली पाछा जाओ। जाओ। ओ भारी लेन हागे रस्ते रवाने हुयो। अरे। भाग री नजर पड़ी। खमा। भाग लक्ष्मी ने कयो, 9.25 लखो हार दियो। अरे। तो ही माथूं भारी उतरी कोनी। लक्ष्मी जी कयो, आज मने थे जावण दो, आज लास्ट एंड फाइनल है। आज मैं इने न्याल कर देऊं। अरे। तो जाओ। लक्ष्मी जी आडा गया, भारी। भारी। के 2 रुपया। अरे। के कहूं रोज 2-2 रुपया करे। खमा। मारे कने आ पोटकी है। इने में 120 होने री मोरों है। मोरों। ए थने दे दूं। अरे। इने के रे आज तो गांव में किनी मिनख नी बात नी करूं। करूं। अन घरे लुगावड़ी नी बात नी करूं। अरे। मोरों वाली पोटकी लेन गयो। खमा। चूल्हे रे कने राख री बेवणी वे। अरे। उणे में ऊंडी भार दी। भारी। भाई सही जी जड़ी एकुकी बारे काढो। अरे। बाजार में बटाओ। बटाओ। खाओ पियो। अरे। अन मौज करो। करो। हियाळे रो टाइम हो। अरे। माह पोह रो महीनो। महीनो। पाड़े एक बूढ़ी डोकरी रहती पाड़ोसण। खमा। नशेड़ी होती, नशेड़ी। अरे। बीड़ियों पीणी आदत होती सोन सोन। अरे। अने आधी रात रो बीड़ी री डोकरी ने बायड़ आई। खमा। तो बादी तो हमें लाइटर माचिस ने हमें बापरी। अरे। ये जो बूढ़ियों रे जमाने में भाई आगी हूँ पाड़नो पड़तो। अरे। लुगाई री आ ई पहचान होती, सूले रो बायदी ने पलीने रो पानी। वो बीतवा को देती ने असली लुगाई री आ पहचान ही। अरे। इने बीड़ी री बायड़ आई। खमा। डोकरी कह रे आधी रात जावे जणे धणी लुगाई दोई लकड़ा बाळे। बाळे। उठे बादी वे तो बीड़ी हिळगा नाऊं। अरे। डोकरी गी, राख में हाथ फेरियो, बेटो बायदी तो मिलियो कोनी। खमा। मोरां वाली पोटकी हाथे सड़गी। अरे। फांसी तो हैंग मोरां बेवणी बिखर गई। अरे। आटा सोणियो सोण हैंग लेगी लारे, एक को राखी। अरे। सुबह दोई उठिया। खमा। लुगाई आपरे घरे धणी ने के। अरे। वा लुगाई थाने धन दे ने रोज। हाँ। वा कोई जादूगरणी है। अरे। थाने धन दे ने रात रो पाछो ले जावे। ले जावे। आज थे जाओ बाजार जान भारी बेस ने टाबरों रे आटो लेन आजो, 3 दिन टाबर भूखो मरे। अरे। ओ भारी ले। खमा। री खा। अरे। होयो रवाने। अरे। आज लुगाई रस्ते में आई तो मुंडो नहीं देखूं। देखूं। जड़े भाग री नजर पड़ी। अरे। भाग के वो आवे भारी ऊंसायोड़ो। अरे। कियो दुख दूर। दूर। थारू दुख दूर नी वे। मने जावा दो। अरे। भाग आडो गयो, भारी। खमा। के 2 रुपया। अरे। भाग फट 2 रुपया निकाल दिया। अरे। इने के रे हावी 3 दिन लालच कियो। कियो। अपने तो भारी रे पहला ही 2 रुपया बटता, आज ही 2 रुपया बटिया। बटिया। 2 रुपया ले। वो मच्छी घाट माथे गयो। अरे। मांसाहारी हो। खमा। मच्छी घाट माथे एक मच्छी खरीदी। अरे। ले जान लुगाई ने दी। दीनी। के तू मच्छी बणा, मैं जाऊं हिमाड़े में। अरे। भारी लेन आऊं। अरे। जको हवार रो बेगो जाऊं बाजार भारी बेसण। अरे। वो गयो हिमाड़े में, एक मोटे दरखत रे माथे चढ़ियो। चढ़ियो। हूकोड़ा लकड़ा नीचा नोखे। अरे। उण दरखत रे माथे हावळी रो आळो न मो 9.25 लखो हार। पड़ियो। गमियोड़ी चीज लादे राजी हुए। अरे। ओ हार लेन दौड़ियो घरे। खमा। जड़े वा लुगाई मच्छी सीरी नी। अरे। उणे मो बींटी निकली, माथे 1.25 लाख रो नग जड़ियो। जड़ियोड़ो। गेट माथे जान लुगाई ने हेलो करियो के थारे गमी जकी मारे चीज लादी परी, गमी जकी चीज लादी परी। अरे। जेड़े लुगाई मो हेलो कियो, थारे पहला गमी जकी चीज लादी, लादी किया। लादी। जेड़े डोकरी बीड़ियों पीता उणरो ही नाम लादी बाई। अरे। इनके बेटो दोयो नी, धणी लुगाई ने ठा पड़ गयो। पड़ गयो। अन कठी रावळे एक शिकायत करी तो फोगट रा डंडा पड़ी। अरे। डोकरी मोरां वाली पोटकी लेन आई कि मारे बाप सोगन है जो मो एक को काढी ना दे। अरे। अरे भाग गिरे वे जणो यूं वे। खमा। हैं? जणो के? अरे। मैं पूरबियो पूर्व देश रो हेली, बोली लखे नहीं कोई। कोई। जे मारी बोली लखे हेली, जिकां रा भाग पूरबला ओय। मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। फिर के? अरे। कबीर साहब महाराज, कड़वे पोनों री कड़वी बेलड़ी, फल ज्योंरा कड़वा होय। ओय। कड़वे पोनों री है कड़वी बेलड़ी, फल ज्योंरा कड़वा होय। अरे। अरे वा कड़वाई जदे जावसी हेली, वेल वसेड़ा ओय। ओय। अरे मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। तूंबे री बेल माथे भाई तूंबा लागे। लागे। उठे मती रा कालिंगा कदी को लागे। अरे। हैं, महात्मा लिखियो है। खमा। कि संत हुआ तो क्या हुआ, सौ दिस फूली नहीं वास। वास। हैं, संत हुआ तो क्या हुआ, सौ दिस फूली नहीं वास। अरे। अरे भीतर बीज कुबज रो भर्यो हेली, भळे उगण री आस। आस। अरे मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। कबीर साहब के। अरे। संत हुआ। खमा। अने वासना नी फैली। अरे। तो पछे भगमा पहरने कोई मतलब है कोनी। पछे तो भगमा पहरे। अरे। चार तरह रा लोग और पहरे। पहरे। बीकानेर रा एक संत हुआ इंद्रनाथ जी महाराज। खमा। वो आपरी एक इंद्र सागर पुस्तक लिखी। अरे। उणमें एक बात लिखी कि भगमा चार तरह रा लोग और पहरिया करे। अरे। एक तो पहरे हथिया। हथिया। एक पहरे तथिया। तथिया। एक पहरे मिथिया। मिथिया। एक पहरे आतुर। अरे। एक तो किनी खत्म कर दे, हत्या करन बाबा बण जाऊं, पछे ओळखे नहीं। खमा। एक वे तथिया। अरे। परिवार हूँ, लुगाई हूँ, टाबरों बेड़ो तंग हो परो बाबो बण जावे, वो वे तथिया। तथिया। एक वे मिथिया। अरे। मिथ्या भाव बाबो बण जावे भाई, रिपिया घणी दे मिनख। अरे। अन पछे गाड़ी लाओ फॉर्च्यूनर। अरे। फरो न मौज करो। मौज करो। वो वे मथिया। अरे। एक वे आतुर। अरे। शरीर री कमावा री आसंग नी वे। खमा। अन रोटी टुकड़े हारू भगमा पैर दे। अरे। वो वे तथिया। तथिया। ये चार प्रकार रा भगमा लोग पहरिया करे। अरे। ने एक भाई गयो कोई साधुओं रे मेले में। खमा। संतों रे भंडारा वे ने। अरे। ए प्रसाद दे, लफो भरावे। खमा। इणे कह रे बाबो रे मौज हगड़ी। अरे। बाबा होरा हगड़ा। अरे। घरे गयो, लुगाई ने के हूँ बाबो बणूं। हैं? बाबो बणूं, बाबो। अरे। उणे लुगाई कयो थे बाबा क्यों बणो? खमा। के ना, हूँ तो बाबो बणूं। बणूं। उणे ना कुण दे? अरे। गयो बाजार में 50 ग्राम गेरू री डली लेन आयो। अरे। 50 ग्राम में पूरे घर रे भगमा क्यों करे? खमा। भगमा चोळ कपड़ा पैर। अरे। दाढ़ी नी कराऊं, बाल नी कटाऊं। खमा। ए तो बधे ही जगह। अरे। आप जटा बधी, दाढ़ी बधी, हमें थे जो फरे संत समाज में, पण जटे मठ री साप नी वे। अरे। कोई संप्रदाय री साप नी वे। अरे। कोई गुरु री साप नी वे। नी वे। कोई अखाड़े री साप नी वे। नी वे। उण बाबे रो संत समाज में कोई मान सम्मान नहीं वे। 2-3 महीना तो इणे दांत वीन काढ़िया। अरे। इणे एक भूखो मरते रा पाड़ा भागे। खमा। इणे के रे हमें करो कऊं? अरे। ओ उनाळो हो, गर्मी रो मौसम, जेठ वैशाख रो महीनो। महीनो। हमें सड़ गयो जाळ माथे, पीलू खावे। खावे। लपो भर भर। अरे। क्योंकि एकू को पीलू खाईजे कोनी। परो खावे तो मुंडे में साळा हो जावे। साळा हो जावे। जणो वो लपो लपो पीलू खावे। अरे। जेड़े कोई मारे कारीगरों जेड़ा कोई जाळ नीचे निकले, ऊपर कुण ऊभो रे? अरे। वो तो बाबो बणियो तो 20 गांव रे मिनखों ने ओळखतो। खमा। उणे के कारीगरों, ओळखो कोनी? हाँ। हूँ थाने हेंग जाणूं। अरे। कुण? के हूँ थाने जाणूं, थे गुंदेरी पार्टी रो। अरे। मने ओळखो? के हाँ। तो के यूं काळा कीकर पड़िया, बाल नी, दाढ़ी बधी कीकर? अरे। के कारीगरों, बीजो शरीर रा कई हमासार थे पूछो ही मती। मती। थे मारे हारे रे गांव रा हो। अरे। थारे गांव हूँ परणीजियोड़ो। गुंदावाड़ी। हाँ, जको मारे हारे रे गांव रा हो। अरे। जको जाए ने एक मारे हाळो ने थे बात परी कहजो। कहजो। थारी घरे बूझियो, क्यों कहणो? अरे। के इतरो ही कहणो। हाँ। के भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो जाळों में। जाळों में। हैं, भक्ति तो भन्नाटे सड़गी, योग सड़ग्यो जाळों में। अरे। अरे थारी बहन ने घर मती देजो, यूं कह देजो मारे हाळों। हाळों ने। हूँ आऊं जड़े टाबरियो परो बीतो है। खमा। पछे टाबर मिले। अरे। तो महात्मा लिखे, संत हुआ तो क्या हुआ, सौ दिस फूली नी वास। वास। अरे भीतर बीज उपद्रव भरियो, हेली भळे उगण री आस। के तो तिल कोरा भला, के लीजे तेल कढ़ाय। कढ़ाय। के तो तिल रा कोरा भला, के लीजे तेल कढ़ाय। अरे। अरे अध बिसली कूजर बुरी हेली है, दोई दीन से जाय। जाय। मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। कबीर साहब के, अरे। के सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। होय। अरे खांड पलट मिश्री भई हेली, पछे रती न धागो होय। होटा पीसीजे। अरे। जणो उणो गुळ बणे। बणे। भटियों माथे। अरे। और गुळ ने तावे। खमा। जणो एक गुळ जैड़ी गरगरी खोंड बणे। बणे। और उण खोंड ने ताए। अरे। जदो सफेद शक्कर बणे। खमा। और सफेद शक्कर ने हगड़ी तावे। अरे। जदे उणी नवात बणे। बणे। और नवात बणी पछे माथे कोई प्रकार रो दागो रे कोनी। अरे सांटे सूं गुड़ उपजे, गुड़ से शक्कर होय। होय। अरे खोंड पलट मिश्री भई हेली, पछे रती न धागा होय। होय। अरे मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। तो के कबीर साहब। अरे। के दव लागो बेली बळी। अरे। अन होयो बीज रो नास। ज्ञान रूपी। अरे। अगर ए दव परो लागे शरीर में, खमा। तो मोलो अज्ञान है वो बळ नष्ट हो जावे। अरे। अन आ ज्ञान रूपी अगर दव लागे, अग्नि लागे, खमा। तो महात्मा लिखे अज्ञान री मो बेल है न लागोड़ी। अरे। वा है बळे परी। खमा। दव लागो बेली बळी। अरे। अन होयो बीज रो नास। दव लागो बेली बळी, होयो बीज रो नास। अरे। अरे कहवे हे कबीर सा धर्मी दास ने हेली, हमें नहीं उगण री आस। आस। अरे मारी मरम रो संत नहीं मिले हेली, किण आगे करूं पुकार। वंद्रावन सो वन नहीं, वंद्रावन सो वन नहीं और नंद गांव सो गांव। गांव। राधे सी रानी नहीं तो कृष्ण चंद्र सो श्याम। श्याम। अजगर करे न साकरी। अरे। और पंछी करे न का